हमर घर बड़ी मम्मी मन हा घर जावत हे। ले इसे बस गला मिल लेकर चल जा। आबे अउ। अउ रुके बर। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक नवा ब्लॉग मा। त संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो नी? आशा करत हों आप सब झन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। त संगवारी हो, हमर घर आ हवे सगा, आप मन हा आगे ब्लॉग मा देखहू कि कोन सगा हे तेला आप मन ला दिखाहूँ ब्लॉग मा। तो अभी चलो आप चलथन, हमन मैं दिखात हों आप मन ला कोन कोन आ हवे तेला। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन हा। संगवारी हो, देख सकत हो बाबू हा अभी नवा नवा कपड़ा पहन के रेडी हो चुके हवे। ये दे। अउ संगवारी हो, हमर घर आ हवे सगा, आप मन देख सकत हो माई पिल्ला सगा हे। देखा ना, जाए बर रेडी हो गई से मन हा। ये दे। शर्मावत हे वे। झन आए संगवारी हो। ओ नोनी बैठे हो दे। मैं आ तो तुमन में जात रहे ना। अब बेटी, हमन आ जान दे के यहाँ, और बड़ी माँ मन आथे कि घर वाह, मैं कहीं नहीं जात रहे दादा, मैं काम से बाहर गए रहे हूँ। हाँ। और देखो, मोर सामान फैले है अभी तक। बड़ी माँ मन ला देखी, तानो घूमे बर चल दी। अरे, कहना क्या चाहते हो? नहीं गे, हाँ। बड़ी माँ मन घर जाएगी। वाह, वाह, तभे तो तुम्हारे रोकवा हूँ, है नहीं? एक झने दात हे। काबर चिकन नहीं मंगाही? नहीं, उपास हे। का उपास हस? त चलो संगवारी हो, चलथन, हमर घर सगा हवय। ए आधा सगा मन एती बैठे हे, अउ ओती आधा झन मन दिखात हव आप मन ला। लइका ल धरे, ए हमर चूल्हा शुरू हो चुके हे, चूल्हा जलने वाला हे संगवारी हो। देख सकत हो आप मन ह। दे बता। देख सकत। ये मेरा सब्जी कटई चलत हे, ये देख सकत हो, आलू के सब्जी कटत हे। माई पिल्ला बैठे हे। वो तोर भात डबकत हे। बात तो सही है। ये देख तोर भात। एलिनिया जा। भात डबकत हे। सब झन बैठे संगवारी हो बाड़ी तरफ, देख सकत हो आप मन ह। काबर हमर डहान बाड़ी में खाना बनाथे चूल्हा म। अउ कोन कोन ला चूल्हा म खाना पसंद हे, कमेंट करके बताहू। ओला ते खा डले हव वो अलग से। बाबू खेलत। त कोन कोन ला चूल्हा खाना पसंद हे संगवारी हो, कमेंट करके बताहू आप मन ह। ये देख बनात हे। चलो संगवारी हो, बने रहो आप मन ह ब्लॉग में। ओ तरफ खाना बनत हवे, ओपी ए तरफ आके टीवी देखत हे। सब तो नाटक चलत हवे, वो बहुत आगे चलथे त देखे घलो मन नहीं लगे। तो आज दिन भर में कुछ ज़्यादा ही काम करे हूँ संगवारी, मैं का बताओ, मतलब आज मैं हा तीन, कल हमन कहीं जाने वाला हन संगवारी हो, आप मन ला आगे ब्लॉग में देखे बर मिलही। त ओकर लिए ना मम्मी मन जानत तो हो लेडीज मन के का चलथे, पार्लर जा, थ्रेडिंग बनवा, वैक्स करवा, फेशियल करवा, ये सब चलथे संगवारी हो। तो फिर मैं हा मम्मी, बड़ी मम्मी, भाभी सब झन के थ्रेडिंग वगैरह बनाओ संगवारी हो दिन भर में। दिन भर एक एक करके, एक एक करके, कोई टाइम मिलत रहिस हे तो धीरे धीरे एक एक करके, एक एक करके बनवात रहिस हे, तो सब झन के बनात रहे हवं। और ओकर बाद सब मेहमान वगैरह एक संगवारी हो, आप मन तो देखे हो ब्लॉग में, ब्लॉग में देखते छो। और अभी खाना वाना बनत संगवारी हो, डहान मैं हा एकन सुते हवं, और मोर कोई काम धाम नहीं है और मोबाइल चलाए घलो मन नहीं लागत है, तो सिर्फ मैं ब्लॉग शूट करत हव संगवारी हो, अदर कुछ नहीं करत हवं। त थोड़ा बैकग्राउंड म्यूजिक आत होही, काबर कि टीवी भी चलत हे, ओती खाना वाना बनत हे, त कुकर उकर के आवाज़ आत संगवारी हो, कुकर में सीटी वीटी लगत तेकर। त संगवारी हो, कहीं करे के मन नहीं लागत, सोए के घलो मन नहीं लगत, सुत जतो मैं। त चलो संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग में, आगे देखो ब्लॉग ला, एंजॉय करो आप मन हा। यो हमर घर के सगा मन अभी खाए ल बैठे हे, अउ हमर घर के सगा परसत हे, एल मत परस कहात, वो परसत खाए ल बैठ की कहात। त महूँ त आगे होता है, मैं परस कहात हो का? त संगवारी हो अभी खाए ल बैठे हे सब झन, आप मन देख सकते हो। ये दे। और हमन परसत हन संगवारी हो, अभी सब झन खाना खावत हवे। रात के अभी 10 बज गे, और 10 बजे हमन के खाना बनिस हे, तब खाते दे। अभी देख सकत हो आप मन। का सब्जी बने हे, ते बता ना। आलू, बरी, मुनगा। आलू, बरी, मुनगा, पूरा छेवरिया साग बने हे संगवारी। ऐसे लगे चट्टी कार्यक्रम चलत हे। छेवरिया साग बने संगवारी हो, देख सकत हो। ये दे आलू बरी, देख सकत हो कि पापा मन बैठे हे। तो देख, बने रहा। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग में। खाना वाना खाए के बाद मिलथन आप मन से। तो संगवारी हो, चलो अब हमू मन खाना वाना खाए बर बैठथन, काबर रात के 10 बज चुके हे, भूख लगत एकदम तेज। त चलो संगवारी हो, खाना वाना खाथन, तब सीधा आप मन ला खाना वाना खाए के बाद मिलथों। तब तक बने रहो संगवारी हो ब्लॉग में, ब्लॉग ला देखो आगे कंटिन्यू। चलो संगवारी हो, बने रहो अपन ब्लॉग में। यो हमन खाना खा डले हन और एकदम ज़्यादा गर्मी लगत रहिस मोला, तब फिर मैं मुंह कान धो डले संगवारी हो। देख सकते हो, नो फिल्टर, कुछ भी नहीं, एकदम नेचुरल हो। और चलो बड़ी मम्मी मन हा घर जाए बर निकला संगवारी, आप मन ला बैक कैमरा से दिखा। हमर घर बड़ी मम्मी मन हा घर जावत हे। ले इसे बस गला मिल लेकर चल जा, आबे अउ। अउ रुके बर भेजबे भाई, एला एकदम अइसने आ खा चल वाला मत भेजबे। चल भाभी ते रुक मत जा। एला रोक ले, एकर बहू हे भाई। वाह, तोर बहू नहीं हे तो ते नहीं रुकस। हाँ। तोर पति हे। मोर पति ल कोन दी खाना बना? वो खुद बना डरथे। मैं खुद खाहूँ ओकर हाथ के साग। हाँ। तो संगवारी हो, अभी बड़ी मम्मी मन निकलत हे, आप मन देख सकथो। तो चलो छोड़ के आथन बाहर गाड़ी के पास। गम है तो करवाओ सी, जिंदगी की यही रीत है। चलो संगवारी हो, अंधियार हो गे हवय। हाँ, चिल्लावत रहिस भाई हा। चलो दिखाथन, हाँ, लाइट दिखाए लगी। चलो। हाँ, नहीं, बहुत पानी पर। देख सकते हो। लेना होते हैं वो फिनाइल वाली। कैसे हो? आई अब चल। आई? तो भाभी लेके ना हो तो खाना। नहीं लागे वो मत परो। खुशी रह दे। खुशी रह दे। काला, ए रे, पकड़ाने मत। थोड़ा अच्छा पार्लर वाला काम है। हाँ, इसने कहे कर। तो चलो संगवारी हो। बाहर गाड़ी खड़े हे, तो चलो संगवारी हो, चलथन गाड़ी के पास। जावा सब झन। एक कन बर आथे संगवारी हो, ए मन हा मुंह देखाए बर बस ला। अउ तारे जावत हे, रुके ल कहा थन त देख, रुकत नहीं हे। के जात हन त कतना जाबो या खाना त रुकबे नहीं है, रुकते तेला जानते न दई। त रात भर अपन बहिनी सन गोठियाते। रात भर काला गोठियाबो, तुम सबेरे वाले गाड़ी चले जाओ। वाह, ए संगवारी हो, देख सकथो गाड़ी। अउ ये रात पब्लिक मन ह। देख सकथो संगवारी हो, ए मन जात हे। बड़े पापा बाय बाय करत हे। ए दे। मत जाना गा, काबर जात हस? है? गा? मत जाना, काबर जात हस? मत जाना। काबर, हमर घर सुत नहीं सकस? सुबह चलते थे। सुबह मिलेंगे, सुबह। हाँ, तो सुबह कब मिलबे? संडे, सोमवार के। हाँ, फिर सोमवार के। रोवा संगवारी हो, बाबू ह नहीं जाओ कहिके बड़े पापा मन सन। अरे, बाकी झन मन जात हे। सब झन। ले, ले, लगात हे, लगात हे, लगात हे। खिंचावत नहीं हे एकर मन से। बाय बाय। ले, हाथ ला हटा दू, होई। संगवारी हो। ये रोवत रोवत बाय करत हे। Bye, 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 bye. Bye, bye, bye. संगवारी हो, बड़ी मम्मी मन जावत हे घर वापसी। टाटो नहीं करना है, टाटा करना है। बाय बाय। देख सकते संगवारी हो, बड़ी पापा बड़ी मम्मी मन जात हे घर वापस। ये दे। बाय बाय। चलो घर, अब घर जाके बेरा हो गई। चलो, अब जैसना भी जा। सीधा को गाँव जाइए। चलो संगवारी। चलो हमन चलथन घर, अंधियार हो गे हवे, अंधियार हे, गली के लाइट पूरा बंद हो गे हवे। भूती मन जात हे। एक तो खुद नी दिखत हे ऐसा। एकदम भूती दिखत हे। कोई नी दिखत हे मेरा भी। चलो चलते हैं। ओके, आए कभी ओके, देख कर, ये जन भूती मन जात हे। यहाँ पूरा भाई माई पी अंदर हो गए। तो संगवारी हो, मोर आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके बताहू। अउ वो वीडियो पसंद आही तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दू। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू संगवारी हो। मिलथन आप मन से नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आओ।